नमस्कार संगवारी, स्वागत है आप सबके हमारा अपन यूट्यूब चैनल में। तो आज मैं एक ब्लाउज के एकदम सिंपल और एकदम लेटेस्ट तरीका बताहाँ। तो यहाँ ये ब्लाउज के पीछे वाला भाग है, तेला मैं काट के रख ली हूँ। तो चला मैं आप लोग ला बताती हूँ। संगवारी हो, जो ब्लाउज के गला है ना, तेमे ये जो गोल्डन कलर के लेस है, एला मैं लगाहाँ और एला साइड में लगाहाँ। तो चलो लगात हूँ। तो पीछे साइड यहाँ गला से 3 इंच नीचे है और ये पूरा आथे 7.5 के आसपास है। तो मैं एकर जो लंबाई है तेला थोड़े ज़्यादा ले ले हूँ, 9 इंच, काहे कि हमन ला मोड़ के भी अंदर साइड से दबा के सिले बर है। और पट्टी के जो चौड़ाई है वो हर 3.5 इंच तक के है। और ये कपड़ा के सीधा भाग है और एकर ऊपर अस्तर लगा के दोनों साइड से किनारे से सिलाई कर लेना। और सिलाई करे के बाद में एला फिर सीधा कर लेबो, हमन ला स्ट्रेट पाइप जैसे चाहिए। तो यहाँ सिल के यहाँ देखो रेडी हो गए। तो अब एला मैं उल्टा, मतलब सीधा करत हूँ। और ओकर बाद एला सीधा करे के बाद ना मैं फिर आयरन लगा लेहूँ, प्रेस कर लेहूँ। प्रेस करे से का होथे कि जो सिलाई रथे कपड़ा, वो अच्छा से अपन जगह ना बैठ जाथे। और इधर कंधा से जस्ट ये 3 इंच तक पड़त है, जैसे आधा इंच सिलाई में दबी तो ये 2.5 इंच की दूरी में यहाँ से यहाँ तक पट्टी ला लगा देना है। तो ये ब्लाउज के उल्टा वाला भाग है, देख सकत हस यहाँ। तो एकर भी मैं ये सीधा साइड ऐसे रख के, ऐसे ही जहाँ निशान लगाए हूँ चौक के, यहाँ से यहाँ हाथ से स्टिच करना है। और पीछे लटकन बनाहा, थोड़ा डिजाइन अच्छा दिखे लुक बोल के। तो यहाँ मैं 2.5-2.5 इंच के कपड़ा ले ली हूँ और एला ऐसे तिरछा समोसा आकार में ऐसे ही मोड़ के सिलेबो। जो आमतौर पर जो लटकन हमन बनाथन ना, जो ज़्यादा करके सूट ब्लाउज ये सब में दिख जाथे, तो एला एक बार ऐसे फोल्ड करके, दोबारा फोल्ड करके ऊपर से ऐसे नीचे करके सिलाई कर लेबो। और ऐसे मैं सात-आठ ठो ऐसे सिलाई कर ली हूँ। फिर ओकर बाद हमन ला गोल्डन कलर के मोती चाहिए छोटे-छोटे साइज के, तो मोर पास ये रहिस, एला मैं सिले के बाद एला मैं सीधा करत हूँ। फिर ओकर बाद में मैं गोल्डन मोती अटैच करना हो, एला हाथ से स्टिच कर, मतलब हाथ से ही सिलना पड़ही एला। तो पहले तो मैं पट्टी ला लगा लेहेन ब्लाउज के पीछे वाला भाग में। तो यहाँ पर मैं गोल्डन कलर के मोती ली हूँ, एकदम छोटे साइज के है। तो आप मन ए मोती के साइज ला बड़े भी रख सकत हा, और या फिर दूसरा कलर के कोई सा भी मोती, या फिर गोल्डन कलर, या फिर सफ़ेद कलर के भी मोती कर सकत हा। तो ऐसे चार ठो मोती और नीचे में एक बड़े साइज के ऐसे मोती करके ऐसे बस इतना ही बनाहा। और ये जो पीछे से जो पट्टी जो बना रहे ना, तेमे ऐसे ऊपर साइड से करके लगा लहा। तो यहाँ देखा बन के रेडी हो गइस हे, पीछे के गला अच्छा दिखत हे ना। और ओकर बाद ये जो आस्तीन है तेला भी मैं बना चुकी हूँ। तो ये आस्तीन में भी ऐसी लटकन डाल दे हूँ और पूरा सिलाई हो गइस। ओकर बाद सिलाई के बाद देखा कुछ इस टाइप से दिखत हे। तो कैसे लगिस कमेंट करके जरूर बताइए। मोर चैनल में पहली बार आए ना, चैनल सब्सक्राइब कर दे और ब्लाउज के डिजाइन अच्छा लगिस तो लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा और चैनल ला शेयर करिहा। मोर वीडियो ला देखे बर धन्यवाद।